सब बढ़िया चलत हे ना? हाँ भैया। अउ कोई बात के चिंता हे? भैया। हाँ। एक ठन बात के चिंता रहिस गा। एक ठन बात के चिंता हे? हाँ भैया। अच्छा, का बात के चिंता हे? भैया। हाँ। कल तो मैं कॉलेज नइ गे रहेंव, तेला जानत हस ना? हाँ, काली कॉलेज तो नइ गे रहेस ना? भैया। हाँ। त मोर सहेली मन बोलत रहिस हे हाँ। कि कॉलेज में ना हाँ। 1500 रुपया फीस मांगही बोलत रहिस गा। अच्छा, 1500 रुपया फीस? हाँ भैया। सुनत हस राधा? हाँ। भले मैं ह गरीब हूँ बहिनी। हाँ भैया। फेर तोला पढ़ाई लिखाई में मैं कोनो कसर नइ छोड़ंव राधा। हाँ। सुनत हस राधा? हाँ भैया। मैं चार झन के उठइया बइठइया नोनी। हाँ। भूल के अइसे कोनो गलत काम झन करबे, जेमे तोर गरीब भाई के सर झुक जाए राधा। भैया। हाँ। तैं अइसन बात काबर करथस गा? मैं तोर सिर ला हमेशा ऊंचा रखहूं भैया, कभू नीचे गिरन नइ देंव गा। हाँ मोर बहिनी। हाँ भैया। अच्छा, तैं 1500 रुपया फीस कहत रहेस का? हाँ गा। ओ खूंटी में मोर सलूखा टंगा हे ना, हाँ। ओकर जेब में पैसा हे, निकाल लेबे। हाँ, ठीक हे ना? हाँ, महूं जाथंव दाऊ घर। ले, पाँव परत हंव भैया। खुशी रह बहिनी। अउ जल्दी आबे ना। हाँ मोर लाडो। हाँ। मनीषा, हाय। हाय सोनी। अई मनीषा, हाँ? के बजे के हस? मैं हूँ। मैं तो अभी अभी आए हंव। तैं कतिक बेर के आए हस? मैं भी अभी आत हंव या। अई मनीषा, हाँ? देखथस, तैं भी आ गेस, मैं भी आ गेंव। लेकिन राधा अउ आरू के अतेक बेर ले कोई पता नइ हे ना। एमन तो अइसे लेट करथे या। ओह माय गॉड। अच्छा। अई मनीषा। हाँ। एक काम कर ना, हमन ना आरू ला आवाज दे के देखथन, आरू रस्ता पे होही ना, त आवाज सुन के चली आही। ठीक हे। आरू। हाय मनीषा। हाय आरू। मनीषा, तैं कतेक बेर के आए हस? मैं तो अब्बड़ बेर के आए हंव या। तैं कतेक बेर के आए हस? मैं भी अभी आए हंव। सुन ना मनीषा, हाँ? सोनी भी आगे, तैं भी आगेस, मैं भी आगेंव, ए राधा के अता पता नइ हे। ए तो अइसे लेट करथे या। सुन ना मनीषा। हाँ? वो दूर से लाल रंग के बस दिखत हे ना? कौन से वाला? रॉयल के दूर से लाल रंग के बस। हाँ। वही बस में हमन कॉलेज चले जाथन, राधा ना पिछले बस से चले आही। ठीक हे। आई। आई। ए रेगड़ी, चल ना रे। चल कॉलेज में जाना। आई, तैं देखथस, ए मोर सहेली मन हा आज फिर नइ रुकिस हे, गाड़ी तको नइ रुके रहिस हे, अउ बस घलो निकल गिस हे लगथे। आज मोला ना कॉलेज के लिए फिर लेट होगे, आज मोला फिर पैदल कॉलेज जाय ल लगथे। चल ठीक हे, पैदल ही कॉलेज जाथंव तो अच्छा रही। ओ my God, अरे लगता है मैं आज फिर लेट हो गया। अरे देखता हूँ मैं, दोस्त लोग भी निकल गया और ये बस भी निकल गया। लगता है आज कॉलेज अकेले ही जाना पड़ेगा। तो चलो आज पैदल ही कॉलेज चलते हैं। ओ, सुमसाम रास्ता और एक अकेली लड़की। अरे। लड़की नो हरंव, मैं लड़का हूँ, लड़का। चलो, पास जाकर कुछ परिचय करना चाहिए। सियान आदमी से का परिचय करबे ते हरे? हैं? परिचय करहूँ कथे बिया हा। अरे ओ मैडम। हाँ, हाँ, चमका दूँ मैं, बता दे। मैडम, मैडम कबे। अरे ओ मैडम। हाँ। कहाँ जा रही हो? तुमसे मतलब? अरे कहाँ जा रही हो? अच्छा, मैं? हाँ। मैं तो कॉलेज जा रही हूँ। ओ, हाँ। इसलिए मेरा दिल कब से धड़कने लग गया। तुझे देख मेरा दिल धड़ धड़का, मेरी जान जान तड़पती है। तुझे देख मेरा दिल धड़का, मेरी जान तड़प तड़पती है। तू खेत ले ले दे करके महूँ ले बचाहूँ ते मन रौंदत हे। अच्छा तो मैडम, हाँ जी। आप कॉलेज जा रही हो? हाँ। तो कॉलेज तो मैं भी जा रहा हूँ। अच्छा। हाँ। लेकिन मैंने तो आपको कॉलेज में कभी देखी नहीं। अच्छा। हाँ। अरे कहाँ से देख पाओगी? हाँ। मैं तो आईटीआई करने के लिए रायपुर गया था। ऐसी बात है? हाँ। तो मैडम, हाँ। देखो मैं भी अकेला। अच्छा। और तुम भी अकेली। ये तो सच है। हाँ, अगर साथ में कॉलेज चलें तो आपको कोई एतराज तो नहीं? अरे बाबा। हाँ। इसमें एतराज वाली कौन सी बात है? अच्छा। हाँ। तो फिर चलें? चलिए ना। चलिए। ओ मैडम। हाँ। एक बात पूछूं? अरे पूछिए। नाराज तो नहीं जाओगी? नहीं बाबा। तो आपका शुभ नाम? क्या? हाँ। मामला गड़बड़ हे तइसे लागथे यार। अच्छा? हाँ। मेरी नाम जानकर क्या करोगे? अरे बता दोगे, तुम्हारी क्या जाएगी? ऐसी बात है? हाँ। तो सुनिए। सुनाइए। मेरी नाम ना। हाँ। राधा है, राधा। वाह, क्या नाम! अरे जैसी सूरत, हाँ। अरे वैसा नाम। हाँ, देखिए। अरे क्या बनाया है बनाने वाले ने। अरे लगता है बड़ी फुर्सत से बनाया होगा। एला 13 महीना म बनाए हे दादा हो। ओए मिस्टर। हाँ। तुमने तो मेरी नाम पूछ ली। अच्छा। लेकिन तुम्हारा नाम क्या है? ओ, हाँ? मेरा नाम जानना चाहती हो? अरे बताइए ना। तो फिर सुनो। हाँ जी। अरे ऐसे तो लोग मुझे श्यामू श्यामू कहते हैं। ऐसे? ऐसे तो लोग मुझे, हाँ, श्यामू श्यामू कहते हैं। ऐसे का? पर मेरा नाम श्याम है, राधा। ये टूरी के नाम हे राधा, अउ ये टूरा के नाम हे श्याम। अब मोरो पूछने वाला हो दादा हो, हैं? तो मेरा नाम है कादर खान। तो राधा, हाँ? तो फिर चलें? चलिए ना। चलिए। ओ राधा। हाँ श्याम। एक बात और पूछूं? अरे पूछिए। नाराज तो नहीं जाओगी? नहीं बाबा। सच्ची में? सच्ची। अच्छा, तो कॉलेज में आपका कोई बॉयफ्रेंड वगैरह? ये बिना बाप के होही टूरी ह का? बाप हे त नहीं हे कथे बिया ह। ओए मिस्टर। हाँ। तुम अपना जुबान संभाल कर बात करो। कैसा? तुम जो समझ रहे हो ना, हाँ। मैं ऐसे वैसे लड़की नहीं हूँ। ओ। हाँ, मैं वो शरीफ घर की लड़की हूँ पापा। अच्छा। तो? अरे वो काफी काफी क्या? अच्छा। वो काफी काफी क्या, जिसका कोई कवर ना हो, और एक कॉलेज वाली लड़की क्या, जिसका कोई लवर ना हो। अरे पान में मसाला है तो पिपरमेंट क्या करेगा? अरे पान में मसाला है तो पिपरमेंट क्या करेगा? और राधा श्याम का प्यार है तो गवर्नमेंट क्या करेगा? अरे ये पत्ते हिलते नहीं, ये हवा हिला देती है। ये पत्ते हिलते नहीं, ये हवा हिला देती है। लड़की बिगड़ती नहीं, तेरे जैसे लड़के बिगाड़ देते हैं। अरे बीड़ी तो सभी पीते हैं दोस्तों, मगर धुआं मारते हैं कोई कोई। अरे बीड़ी तो सभी पीते हैं दोस्तों, मगर धुआं मारते हैं कोई कोई। प्यार तो सभी करते हैं यारो, मगर निभाते हैं कोई कोई। अजी तुम बहुत खूबसूरत हो। हाँ। ये तुम्हारी भूल है। अच्छा। तुम बहुत खूबसूरत हो। हाँ। ये तुम्हारी भूल है। हाँ, वो तो है। तुमसे तो अच्छा, हाँ, वो बेशरम का फूल है। अरे सीप से मोती या मोती से नगीना निकला। अरे सीप से मोती या मोती से नगीना निकला। एक कॉलेज वाला लड़का बहुत कमीना निकला। ओ, ये लड़की बड़ी तीखी है। जब सीधी उंगली से घी नहीं निकलती है ना, तो उंगली टेढ़ी कर लेनी चाहिए। हम भी उस बड़े दाऊ के छोटे भाई हैं। जिस चीज को हम पसंद कर लेते हैं ना, उसे हासिल करके रहते हैं। देखो राधा, हाँ श्याम। जब से हमने तुमको देखा है ना राधा, अच्छा? तब से राधा, हाँ? हम तुमसे प्यार करने लगे हैं राधा। नहीं। I love you Radha. वहू कोतवाल के खेत में का। देखो श्याम। हाँ? मैं प्यार व्यार के चक्कर में पड़ने वाली नहीं हूँ। कैसा? हमें प्यार नाम से ना, हाँ? बहुत डर लगता है बाबा। ओ। हाँ? देखो राधा। हाँ? अरे सुमसाम रास्ता। अच्छा। और एक अकेली लड़की तुम। हाँ जी। हाँ, अगर मेरे प्यार को स्वीकार नहीं करोगे तो? तो क्या कर लोगे? हँसिया म पोइल दिही। तो क्या कर देंगे? देखो राधा, हम तुम्हें यहीं पर जिंदा काट कर दफना देंगे राधा। क्या? हाँ। पाँव परत ददा हो, कोतवाल के खेत में कटई बोंगई डर लागथे रे। ए दूसरा खेत में जाओ ददा हो। देखो राधा, हाँ श्याम। हम तुम्हें सोचने के 2 मिनट का समय देते हैं, अच्छी तरह सोच लो और मेरे प्यार को स्वीकार कर लो, वरना अंजाम तुम जानते ही हो। हे भगवान, मैं करों त का करों? ये बहुत बड़ी दुविधा में फंस गई हूँ। एक तरफ देखथों त मोर गरीब भैया की इज्जत के सवाल हे, अउ एक तरफ देखथों त मोर प्राण के सवाल हे। काकर प्यार ला स्वीकार कर लेंव? ओ राधा। हाँ श्याम। क्या सोचा है राधा? श्याम। हाँ? मुझे ना, हाँ? तुम्हारा प्यार, हाँ राधा। स्वीकार है श्याम। अरे जोरदार जगह में पहुंचे हो रे। राधा ओ राधा, दीवाना बना। का बताओं रे, ए कोतवाल ला जेवन खान दूत नहीं दे रे। हाँ, फेर महूँ कट्टर कोतवाल हों बाबू हो, भले मोर कोतवाली जाए जाए, फेर तुँहर रखवारी म जाए रे। के दिन ले मोर खेत में गोदा बनाए रहू, इही कर निही महूँ ह रुख छाँह म बइठ के देखत हथों ददा। दीवाना बना दे। का बताओं रे, तुमन कोतवाल ला जेवन खान दूत नहीं देव रे। ए जी, ए तुँहर गाँव में का झन कैमरा वाला हवे का जी? एकर मन के नहीं पेपर आउट करवातेंव कैमरा लेके। मर मुरी जाही ददा हो, भाठागाँव कोतवाल के सत्यानाश हो जाही। हाँ, फेर महूँ कट्टर कोतवाल हों रे, ये मुही म नहीं मोरी ल गोंज के बइठे रथों ददा। दीवाना बना। राधा। हाँ श्याम। राधा। हाँ जी। जब ले तोला देखे हंव राधा, हाँ, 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 हाँ। न तो मोला भूख लागे, हो जी। न तो मोला प्यास लागे। हाँ, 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 हाँ। जब तुलाच याद करथंव राधा। श्याम। हाँ। जब ले तोर संग परे बइहा। हाँ। ना तो भूख लागे। हाँ। ना तो प्यास। हाँ, राधा। रात दिन तोरे सुरता आत रथे श्याम। खटिया म सोए रथंव नहीं श्याम। हाँ। नींद बइरी परे नहीं श्याम। हाँ, राधा। टुकुर टुकुर तोला देखत तइसे लागथे श्याम। हाँ। राधा। हाँ जी। एक बात कहंव राधा। एक ठन कोन कहे, पांच ठन कह ना। राधा। हाँ, हाँ, हाँ। एक चुम्मा तो दे दे राधा। दाई, हम एको हन नहीं लेवा हन। अरे, मैं शरमाए का बात हे पगली? नहीं ना जी। दे दे ना राधा। हाँ, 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 हाँ। अरे, हम तो एक दूसरे से प्यार करथन ना राधा। नहीं ना जी। दे दे ना राधा। हमला किरमिस लागथे जी। हाँ, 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 हाँ। दे दे राधा। हाँ, हाँ, हाँ। अतरे अंधरा के बेटा दुर्योधन, कते राधा अउ कते अधन नहीं जाने। यह एक मई कट आज पिया मोर मुँह कान ला। वाह रे कोतवाल, अरे मैं राधा रे करके बड़े प्यार से ओकर से प्यार जतात हंव। आके डिफाल्टर कोतवाल आगे भाई। अरे मैं डिफाल्टर हंव, ते पैसा वाला हरस रे। राधा, राधा। हाँ श्याम। कहाँ चली गई थी राधा? श्याम। हाँ। मैं ना। हाँ। उस कोतवाल को देखकर। हाँ। डर कर छुप गई थी जी। राधा। हाँ, श्याम। ते ओ कोतवाल देख के डर गे रेहेस? हाँ श्याम। अरे राधा, हाँ? अरे अइसन कोतवाल हे ना, मैं अपन चुटकी में नचाथंव राधा। क्या? अरे, मैं चुटकी मारे के लिए दिखथों रे। आए? देखो श्याम। हाँ। मुझे ना। हाँ। अब घर चलना चाहिए जी। ओहो राधा। हाँ श्याम। अभी अभी त हस पगली। हाँ। अउ ते जाए के बात करत हस। श्याम। हाँ। मिलना जुलना तो रोज लगे हे ना। पर राधा। हाँ जी। अभी तो मोर दिल नहीं भरे हे ना जी। श्याम। हाँ। मोर बिना ना मोर भैया खाना भी नहीं खाय श्याम। हाँ। त मोला तो जाए ल पड़ही ना जी। ये बात हे राधा। हाँ। ठीक हे राधा। हाँ श्याम। ते जाए बर तो जाबे। हाँ। पर कल इसी जगह इसी समय 10 बजे आ जाबे राधा। क्या? श्याम? हाँ। कल मोला इसी जगह? हाँ। इसी समय? हाँ राधा। 10 बजे बुलाथस? हाँ। तो श्याम, मोर पास तो ना समय देखने के लिए घड़ी भी नहीं है जी। ओ राधा। हाँ श्याम। ते घड़ी कथस राधा? हाँ। अरे मैं तोर बर एक घड़ी का हजारों घड़ी ला दूहूँ राधा। ये तोर कमाई होतिस त हजार घड़ी लाते रे, ये तोर भाई कम नहीं है रे बाबू। राधा। हाँ श्याम। ए मोर घड़ी ला भी रख ले राधा। ठीक है श्याम। तुमन 10 बजे कथो रे, मैं ह 9 बजे एकर अड्डा ल जमा दे रहूं। हाँ, हाँ, हाँ। ये ले राधा। ठीक है श्याम। हाँ। मैं चलती हूँ ना। हाँ। बाय। बाय। पर राधा। हाँ। एक बात कहना तो भूल गए जी। अजी क्या बात है? जरा नजदीक तो आओ। जाओ ना जी। अजी बताइए ना श्याम। जरा नजदीक तो आओ। मिल जाओ ना। बताइए ना श्याम। जरा नजदीक तो आओ ना जी। तेरे कहाँ के? अरे अब ना छुपाऊंगा, सबको बताऊंगा, तेरी कसम से मैं अपना बनाऊंगा। तू ही सनम मेरा। ये तोर हाथ ला काबर संभाल के नहीं रखस या? एकर आदत बेकार हे ना वो। आदत बेकार हे? हाँ, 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 हाँ। सियान होत हस अउ। कैसे करबे वो? खेत डहर गे रहेंव डोकरी। हाँ। खेत डहर गेंव नहीं। ओ, मोर मन ह उतर गे वो। काबर या? तोर का बता रहे हूँ, टेपरी ल देख कहूँ कहिके। हाँ, हाँ, हाँ। ये भाठागांव के मन हा मोरे बर गोल्लर ला ढिले होही वो। आय? गोल्लर। त तेहा तो राखे ल गे रहे का वो भाठागांव कथस या? अरे, एक ठन नहीं हे, दू दू ठन हे वो। दू ठन? पूरा धान लुए के लइक हे, ते रौंद डारिस। रौंदा से तब ते लौड़ी धर के नहीं मार देवा? ये लौड़ी धर रहूं नहीं। हाँ। त हुमले धरे मोला वो। ये लौड़ी में? ओ, मैं कथों, रौंदिस रौंदन दे। हाँ, हाँ। मैं जात हूँ घर डहर ददा, अइसे केहेंव। हाँ, हाँ। हाँ। अब धीर लगा के चघेंव वो तरिया के पार में। हाँ, हाँ। तहन उही का सरपंच मोला अमरा लिस। वही देख भाई। हाँ, हाँ। उही सरपंच के नाव लेके घाव मोला बरदी पर कुदा कुदा के मारे हा। हाँ, हाँ। अब फेर सरपंच के नाव लेवत वो। सरपंच ह का कथे, कस रे कोतवाल। हाँ, हाँ। ते हमर घर कइसे आना जाना बंद कर दे कथे। काबर वो? मैं केहेंव सरपंच ददा। हाँ। काम रही त सरपंच अउ पटइल अउ गांव के सियान घर जहूं। सही बात या। अब कामे नहीं हे, तुंहर घर काबर जहूं? हाँ वो। तो का कथे? का किस या? अरे हमर घर माता राव हा माघी पुन्नी के मेला मानत हे रे। हाँ, हाँ। ते आज तो चल के देख अइसे कथे। हाँ, कई व्यवस्था व्यवस्था रखे रहिस का? हाँ, ओतने सुने वो, ओकर पीछू पीछू, पीछू पीछू। कुर्सी में बैठ गे? बैठ गे हो। तहन कइसे होइस या? ओ, बटन ला चपकिस हो। बटन ला? हाँ, हाँ, हाँ। का किया? अहत जानी के वो। हाँ, मैं जान रहा हूँ, टीवी की बात करत हो बे। 18 चैनल वाला। 18 चैनल? ये दई, 18 चैनल या? तो या। हाँ। यहाँ मोट मोट के दू झन निकलिस हो। यहाँ मोट मोट के? हाँ। दू झन? हाँ, हाँ, हाँ। मैं जान रहा हूँ कोतवाल। हाँ। वो चित्रहार होही या चित्रहार? वो चित्रहार नो हे। त का हरे? वो ह विचित्र हरे। विचित्र हरे? हाँ। ए कोतवाल। हाँ। एक तो मोला जिंदगी में कोनो डहर आन जान नहीं देस वो। हो यार। जाने सुने बर। हाँ, हाँ। त का का होइस कोतवाल, महूं ल बैठ के सुना ना या। सुनहूं कथस या। हाँ, हाँ, हाँ। वो टीवी में निकलिस हे, का का हे? का किस वो? हाँ, हाँ। टीवी में निकलिस, चल बतात हन भाई। वाह, कोतवाली लोग किसे? तो या। अउ का कहा कोतवाल? दीवाना बना कोतवाल हो, दीवाना बना तोर प्यार ते काबर तमाशा लगाथस कोतवाल? टीवी में निकलिस, चल बतात हवं। टीवी में वइसने कही? त या। कोतवालिन वो घलो किस या? तहन अउ का का किस कोतवाल? या बगरी डहर फटका के उचा ना वो। यहाँ मैं गोड़ा पेंदी में हवं। उचा ना वो। या। या दाई। हाँ, हाँ, हाँ। हमर हाथ गोड़ ला तोड़ डरिस वो। यहाँ मोर गोड़ हाथ के कंकु हो गे वो। बाहिर में देखथे दाई, यहाँ घर में नकल उतारत वो। कोतवाली। मैं नहीं लेव दाई। ते केसवा पेटी में पैसा धरे हस। हाँ, हाँ। ओला कचार के। हाँ। हव मन 18 चैनल के लेबो। 18 नहीं, मैं एक चैनल। हाँ, यहाँ तो वहाँ बाहिर में देखथा सब, घर में नकल उतारत सब, हम नहीं लेन दाई। हम नहीं लेन। नहीं लेस। हाँ। नहीं ले ते मत ले। हाँ, हाँ। चुरे हे त निकाल मोला खा। ओहो, सोच भाई कभू त गोठियाते वो। कैसे? आई चुरिस होही निकाल मैं खाहूँ ऐसे। हाँ, हाँ, ले अब निकाल। त सुन ना वो। हाँ, हाँ। आज मैं पूंदी मड़ई के सेती नहीं। हाँ। मैं तसमई बना हूँ कोतवाल। तसमई? हाँ। निकाल। सुन ना यार। हाँ, हाँ। सुन ना वो। हाँ, अरे बता ना। पहाटिया घर गे हूँ। हाँ, हाँ। 5 किलो दूध लाने हूँ। हाँ, वो। 5 किलो शक्कर। ये दे। अउ मोर लजपत अरे, बना दे। ताकत होता। अउ नहीं, हाँ। मैं कथों मोर कोतवाल ह दाई खेत डहन गे हे। हाँ, हाँ, हाँ। अउ ये हाथ कचरा मन सब परे हे। अइसन में मिठाई नहीं हुआ। आही तहन मोला गारी दिही अइसे कहिके नहीं। हाँ, हाँ। बाहर बटोर के हाँ, हाँ। कचरा ल में बखरी डहन फटके के कोतवाल। अउ वहाँ कात ले नहीं। हाँ। सब बोल कुतरी खा दिस वो। ते कुतरी खवा दे घर के खुसरी। कुतरी खा दिस ते खा दिस। हाँ, हाँ। 1 किलो ले हों टमाटर, टमाटर। कच्चा धनिया, धनिया। कच्चा मिर्चा, मिर्चा। मार अइसन वाला वो। खा लेन कोतवाल। मैं नहीं खाऊं। खा लेन या। अरे मैं 10 एकड़ के जोतनदार कोतवाल। अच्छा। का मैं चटनी सही खाए के लायक दिखथों वो? नहीं खास या। मैं के घाव के हरे धरना दूं मैं बता। खा लेन या। देखत हो दाई हो, 10 एकड़ के खेत के मोल धोस देथे, 50 एकड़ के जोतनदार रथे, तहू अक्तर चटनी अरे सब खाए लाग। खान देव, मैं लोग के मेड़वा हे। अच्छा, हाँ। मेड़वा लागही कहीं एमे? हाँ, हाँ, हाँ। चल बता, अच्छा तोरे हिसाब से मैं सब्जी बनाहूँ, हाँ। का सब्जी बनाहूँ तेला बता। हमर गाँव के मेड़ा मलई हे झर गे। हाँ। अब मोर बर नी हे। हाँ। फारम वाला ती जनी के लानबे। फारम वाला? हाँ, हाँ, हाँ। त हमन पोर साल कहाँ गे रहेन या? गे बर तो हमन नागपुर गे रहेन वो। त वो कहाँ बनही वो? वाह, कई घाल खा कर डारेन ते नहीं जानत हस। हाँ, हाँ, हाँ। त अच्छा भाई, तोर इच्छा हे त के किलो लाहूँ तेला बता। अइसे तो मोर 12 किलो डोज हे दादा हो। 12 किलो? हाँ, हाँ, हाँ। वो सकला खा डारबे या? कई घाल खाहूँ ते नहीं जानस वो। ओ, पहली खात रहे अलग बात हे। फेर पैसा तंग हे, 6 किलो के ला। 6 किलो? हाँ, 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 वो पहला ला 6-6 किलो ला। तब कैसे करबे वो? तब मैं बाजार काकर सन जाहूँ कोतवाल? काकर सन जाबे? हाँ। ये हमर भाठा गांव के सरपंच हे नहीं। हाँ। ओकर सन चल देबे। भाठा गांव नहीं कहा या का? का गांव कथे? इर्रा भाठा कथे। इर्रा भाठा कथे वो? ता? हाँ, हाँ। हाँ, ले। हाँ। इर्रा भाठा गांव। तब ते फॉर्मल गाड़ी मार खाबे ता मार। अरे, मैं तोला भेजत हों ना वो। ऐसे? हाँ, हाँ, ता मोला जिंदगी में मोला गाड़ी नहीं बैठारे हस, कोनो डहान नहीं लेगे हस। हाँ, हाँ। ता मैं कैसे ढंग के ओकर सन बैठूं मैं हवा? हो गे ना काम, हाँ। ता? अब मैं कथों राम ले आ जाही कथों गाड़ी बैठे नहीं सीखो कथे। ता कब बैठार के लेगे हस मोला? तोला गाड़ी बैठारे सीखो चल लागी। ता? हे, ए, गाड़ी चालू करथों, ए। चल बैठ। ए, बैठ गया हूँ। बैठ गए? हाँ। एकर ला पकड़। काबर या? तेज पर पकड़ भला। एकर ला? हाँ, हाँ। कनिहा ल पकड़ो। एला पकड़े में पेट्रोल कम झिंकथे। ऐसे? हाँ, हाँ। एकरे सेती का हमर दाई बहिनी मन चिमचिम ले डारत हे। ता या, पैसा बांटथे तेला होटल में भजिया जमाथे। ऐसे? हाँ, हाँ, हाँ। हमू खाबो दाई, ओ सरपंच सन, हाँ। हाँ, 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 हाँ। हाँ। तब ते रामगढ़ के रखे रहे, मैं कन खेत डहर जात। हाँ, जल्दी आबे। हाँ, हाँ, हाँ। अब महू जात हों, कर हाँ, हाँ, हाँ। हैं? हाँ, हाँ। तोर मया। मैं बाप पुरखा गाना नहीं सुने हों। तोर मया पीरित हा। तोर मया। जात हों दादा खेत डहर, खेत डहर ले आहूँ, मस्त रांध गढ़ के रखे रही, खाहूँ आराम करहूँ बबा हो। आई, हाँ। ले देखथस, ये 10 ले 11 बज गे, लेकिन मोर श्याम के डउहा नहीं हे। वो तो 10 बजे समय बताए रिहिसे, लेकिन अभी तक नहीं आए हे। का पता आही कि नहीं आही, कि मोर धोखा दे दिही भगवान। धोखा तो देबे नहीं करे, वो मोर संग सात जनम के वादा करे हे, वो वादा ल पूरा करके रही। अउ रात में ना मैं श्याम के इतना सपना देखेंव, इतना सपना देखेंव, ओकर बिना मोर नींद भी नहीं परिस हे। कहाँ हस श्याम? आ जा श्याम। अरे ओ राधा। सपना, सपना। राधा, ओ राधा। हाँ श्याम। मैं तो सोच रहा था राधा। क्या? कि तुम नहीं आओगी करके राधा। श्याम। हाँ। ये राधा जो वादा करती है ना, हाँ। वो पूरा करके रहती है जी। ये बात है राधा। हाँ, श्याम, श्याम। हाँ। मैं अपने हाथों से हाँ, राधा। तुम्हारे लिए हाँ। पान बना कर लाई है जी। ओ राधा। हाँ श्याम। अरे तुम्हें तो पता है ना राधा। हाँ। कि मैं पान बीड़ी सिगरेट का सेवन नहीं करता राधा। क्या? हाँ। ठीक है राधा, तुम इतने प्यार से मेरे पान ही लाई हो ना, हाँ श्याम। तो मैं तुम्हारे से पान तो क्या, जहर भी खा लूंगा राधा। जहर मौरा कोतवाल के खेत में डर लागथे दादा हो। श्याम। हाँ। तुम ऐसे गंदे बातें क्यों करते हो जी? राधा। हाँ। पान ही लाई हो ना? हाँ श्याम। तो खिला दो राधा। ठीक है श्याम। हाँ। राधा, राधा। श्याम। हाँ। क्या हुआ? पता नहीं राधा। तो कैसे जी? अरे चक्कर सा आ गया था जी। अरे उठिए ना। अरे पान ला खवा के तैं मुँह ला रंगावे। अरे पान ला खवा के तैं मुँह ला रंगावे। अउ का मोहनी जाने, का मोहनी जाने। अउ पास मा बुला के नैना ला लड़ावे। अउ तीर मा बुला के तैं कनिहा ला हलावे। का मोहनी। राधा, ओ राधा, उठो राधा। हाँ, श्याम। क्या हुआ राधा? श्याम। हाँ। मुझे ना हाँ। थोड़ा चक्कर आ गए थे जी। ओ राधा। हाँ, श्याम। इसको पहले से बताना चाहिए था ना यार। हाँ। मैं आपको डॉक्टर के पास ले जाता। श्याम। हाँ। इसमें ना हाँ। डॉक्टर की जरूरत नहीं है श्याम। डॉक्टर की जरूरत नहीं है? हाँ, श्याम। ओ राधा, अरे तुम्हारी तबीयत खराब है यार, और तुम कहते कि डॉक्टर की जरूरत नहीं है। श्याम। हाँ। ये तो बहुत बड़ी खुशी की बात है जी। अच्छा? हाँ। खुशी की बात है? हाँ, श्याम। अरे ऐसी क्या खुशी की बात है राधा, जरा हमें भी तो बताओ। क्या? हाँ। श्याम। हाँ। आप इस खुशी को जानोगे ना, हाँ। तो आप पागल हो जाओगे श्याम। ओ राधा। हाँ। अब हमें इंतजार नहीं होता राधा। हाँ, श्याम। बता दो राधा। अच्छा। हाँ। बताओ श्याम। हाँ राधा। पक्का? पक्का। धोखा तो नहीं दोगे ना? अरे कैसी बात करती पगली। हाँ, श्याम। हम तुमसे प्यार करते हैं राधा। हाँ। हम तुम्हें कभी धोखा नहीं देंगे। तो सुनिए श्याम। हाँ। मैं ना हाँ। तुम्हारे बच्चे की हाँ राधा। माँ बनने वाली हूँ श्याम। ओ राधा। हाँ श्याम। जरा फिर से बोलो। क्या? हाँ। सुनाई नहीं दिया? हमें बिल्कुल भी नहीं सुनाई दिया। अच्छा। हाँ। तो सुनिए श्याम। सुनाइए। मैं ना। हाँ। तुम्हारे बच्चे की हाँ, राधा। माँ बनने वाली। राधा। ओ राधा, अरे प्यार तो हमने और तुमने किया था ना राधा, तो ये तीसरा कहाँ से आया? श्याम। हाँ? ये तो तोर मोर प्यार के निशानी है, श्याम। प्यार की निशानी? अरे राधा, अरे ना जाने किसके पाप को अपने गर्भ में पाल रही हो और तुम कहते हो राधा कि तुम मेरे बच्चे की। ये सही बात है, श्याम। अरे राधा, ये तोर मोर प्यार के निशानी है, श्याम। हमने तुमसे प्यार सिर्फ अपना दिल बहलाने के लिए किया था। ओ राधा, हमने तुमसे प्यार ना सिर्फ एक मजाक किया था और तुम इसको सही समझ में। श्याम, ये प्यार मोहब्बत कोई गुड्डी गुड़िया खेल नो हे श्याम। बच्चा मोर पेट में पला श्याम। ए राधा, हम तो उस भौंरे की तरह हैं जो कभी इस फूल पे तो कभी उस फूल पे मंडराते रहते हैं, और तुम कहती हो राधा कि तुम मेरे बच्चे की माँ बनने वाली हो। ए राधा, मेरे पास इतना धन दौलत, रुपया पैसा है कि तुम्हारे जैसी लड़की मैं अपने पीछे हजारों घुमा सकता हूँ राधा। उठ। ए राधा, हम तो उस बड़े दाऊ के छोटे भाई हैं। तुम चाहे जितना भी धन दौलत, चाहे रुपया पैसा ले लो राधा, पर इस बच्चे का, तुम इस बच्चे का अबॉर्शन करवा दो राधा। हाँ दादा, मर मुरी जाही, कोतवाल के फांसी हो जाही। मरे चाहे कटे हम पाँव पर। ले रुपया पैसा धन दौलत नहीं चाहिए श्याम। मैं तो ये बच्चा ला ये दुनिया में जन्म दे के रहूं श्याम। ए राधा, ते बच्चा ला दुनिया में जन्म दूं कथस ना, तो दे, बेशक दे। पर सुन, जिस प्रकार शंख और तलवार की मिलन नहीं हो सकती है ना, उसी प्रकार राधा, ये श्याम और ये राधा की मिलन। और जा, कहीं जाके डूब मर। और अपन जो घर में जो बच्चा पता, वो जाके कहीं। हे भगवान, श्याम मोर संग सात जनम के वादा करे रहिसे, ओला एके जनम में तोड़ दिस भगवान। अब मैं जात कहाँ जाओं? तेकर ले अइसे करथों, एक झन मोर भैया हे, मोर भैया कर जाके ओला मोर गलती क्षमा मांगहूँ भगवान। भैया। राधा, अरे आन बखत आस त बने हाँसत खिलखिलात आस नोनी। का होगे मोर बहिनी? काबर रोवत हस? भैया। हाँ। मोर तबियत खराब हे भैया। तबियत खराब हे? अरे अतकीच बात बर ते लइका बरोबर धरर धरर रोवत हस रे। ले घर में आराम कर ना, मैं अभी डॉक्टर साहब ला बुला के लात हूँ। ए, डॉक्टर साहब, हवस का जी? अरे, कोन जी? अरे, मैं अर्जुन हरों भैया। अरे, जयराम भैया। जयराम डॉक्टर साहब। कइसे आनेस भैया? हमर घर नोनी ला तो जानथो। हमर घर नोनी के तबियत एकन खराब हो गे हे। अइसे? हाँ, चलो ते कन घर डहन ले चलो फिर। बाप रे, तो डॉक्टर भैया। अरे, ले खुश रह नोनी, ले खड़े हो। ए अर्जुन भैया। हाँ भैया। अरे ये तो बहुत बड़ी खुशखबरी के बात है भैया। का बात करथो डॉक्टर साहब, इहाँ मोर बहिनी के तबियत खराब हे, आप मन खुशी के बात करथो। अरे सही बात भैया, मुबारक हो भैया, आप ना मामा बनने वाले हो। डॉक्टर भैया, राम राम। जरूरत होही त आप मन से फिर मुलाकात कर हाँ, ठीक ले भैया, तब। हाँ। ए राधा। हाँ भैया। ते आज तक मोर से कहीं बात छुपा के नहीं रखेस बहिनी। हाँ भैया। जौन बात पूछों तेला सही सही बताबे। जौन ए डॉक्टर साहब कहत रहिस ते सही बात हे। ओ तो सही बात हे रे मोर भैया। राधा! सही बात हे कथस। अरे इही सिला ते मोर परवरिश के तेहा। अरे चार झन के उठे बैठे का शकल देखाहूँ। अरे मोला कहीं नहीं छोड़े राधा। अरे मोर पिताजी। अरे ननपन में हमर दाई ददा ह छोड़ के चल दे। अपन बेटी बरोबर तोला पाले पोसे, पढ़ाय लिखाय, आज इही दिन देखही। अरे का कमी रिहिसे राधा, का कमी रिहिसे, का कमी रिहिसे मोर परवरिश में, जो मोला अइसन दिन देखाय हे? अरे दुष्ट निकल जा। मोर गलती ल क्षमा कर दे भैया। क्षमा कर दे कथस? मैं जाऊँ त कहाँ जाऊँ भैया? कहाँ जाऊँ कथस ना? अरे उत्तर दक्षिण पूरब पश्चिम। अरे कहीं भी जा, दूर हो जा मोर नजर के सामने से। भैया, हे उत्तर दक्षिण पूरब पश्चिम तो मोर सबो तीच हरस गा। त मैं तोला छोड़ के कहाँ जाऊँ भैया? कहाँ जाऊँ कथस ना? अरे दुनिया अतिक बड़े हे राधा, अरे कहीं भी जा। नहीं भैया। अरे तोरे असन लड़की के कारण सब अपन बेटी जल्दी बिहाव कर देथे। अरे अपन कोख में अपन बेटी मार देथे। अरे दुष्टी, तोला का घर ले निकालहूँ? अरे मोर घर ले मैं निकल जात हूँ। अरे तैं मोर लिए मर गे राधा, मैं तोर लिए मर गे। नहीं भैया। भैया। मार के घर से बाहर निकाल दिस। अब मोर भैया कर गेंव, मैं गलती क्षमा मांगहूं कहिके, त मोर भैया मोला छोड़ के चल दिस। ये दुनिया में मुंह दिखाय के लायक नहीं हों। ए गांव कुआं होही, ओ कुआं में जाके अपन प्राण ला दे देथों भगवान। नहीं, मैं गलत काम नहीं करों। मोर कोख में बच्चा पलत हे, मोला बाल हत्या के पाप लगही भगवान। तेखर ले अइसे करथों, ए कोतवाल बबा सब ल जानत हे, ए कोतवाल बबा कर जाहूं, हमर घर दुवार ला बसा दिही, कोन हाथ जोड़ के पांव पर के ओकर से माफी मांगहूं भगवान। चल कोतवाल बबा कर चलना चाहिए। ए, कहाँ वो? ए, कोतकालीन? कहाँ हो? ए, कोतकालीन, उतार वो, उतार वो, उतार। सोच भाई, कभू गोठिया लाथे तोला, हैं? का या? एक तो नाव लेते, नहीं फेर कोतवालिन कथे। हाँ, हाँ। हैं? पूरा दूरा सियान आदमी जीभ लटक जथे। लटक जथे का? कहाँ रे हो? अरे ते जानत हस वो हमर बोरिंग में चार ठन कुमड़ा फरे रहिसे। हाँ, हाँ, हाँ। कते बेईमान मन तीन ठन ल चोरा के लेगे वो। आई, चोरा के लेगे? हाँ, हाँ, हाँ। हाँ। अउ एक ठन बाचिस तेल में कथों चार डोकरी ल खिचड़ी खवाए बर हो जाही कहिके। वाह। कहीं गाय गरू ते खिचड़ी खाहूँ। रब ले निकाल, मोला खा। वाह। ते काबर सोच बाय गोठियास नहीं आ? काय? ऐ चूरी सोही निकाल मैं खाहूँ, ऐसे कर। रब ले निकाल ता खाहूँ। सुना कोतवाल? हाँ, हाँ। एक कनी 5 मिनट दम धर वो। काबर? रसा हुटत हे। मैं तो काम मैं बता देथों। 5 मिनट वो, 5 मिनट दम धर। 5 मिनट नहीं, 1 मिनट दम नहीं धरों। काबर या? ए गाँव मन के हे देख रे। कोतवाल, हमर गांव में मड़ई अउ कातिक पुन्नी मानत हन। हाँ, हाँ। ते हाय अच्छा ड्यूटी देबे, अभी गांव गांव में लइका धरइया आहे कहिके। हाँ, वाह। हमर गांव के मन नाचा पेखा देखे ला रही। हाँ, हाँ। एक आध झन लइका ला ले जाही कहिके मैं ड्यूटी देत हूँ। हाँ, हाँ। अब ते जानते हस कोनो दिन 4 बजे रात को आत हूँ, कोई दिन 5 बजे रात को आत हूँ। हाँ वो, हाँ। अउ कोई दिन आबे नहीं करत हूँ। हाँ, हाँ, हाँ। ना खवई ठिकाना। हाँ। हाँ। त एक 5 मिनट दम धर ना वो। 1 मिनट नहीं दम धरों। त कइसे कच्चा से वो अइसने खा जाबे वो? तोला कहे रांध के रखे रहबे कहिके। आई जाई, ओता का 6-6 किलो लाए हो। हाँ, हाँ। काटत बोंगत ले, धोत मांजत ले, कतना बेर लागिस? तब अइसे करते हैं। हाँ। वो झोर के उठत ले मोर बर कुरिया म जठना जठा। कुरिया म जठना? हाँ, हाँ, हाँ। त मैं सब कपड़ा मन ला चुरे ना काट रहा हूँ यार। जब हो तब ते हमर घर में सगत बिचाय काय बर? बिचकाव नहीं यार। हाँ। सगा मन आय रहिसे। हाँ। त सबो रौंदाय नहीं हे वो कपड़ा लत्ता। अरे हाँ, हो गए। हाँ, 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 हाँ। त ओकर सेती चुरे ना काट रौंदाय में हे। सबो काटे रहे। ता? ये ते मोर गमछा ल जठा। हाँ, अइसने नहीं कहा। अउ एक ठन बात हे। का बात हे? मोर नींद पर रही। हाँ। चाहे गांव के सियान होय, हाँ। चाहे गांव के सरपंच होय, हाँ। चाहे गांव के पटइल होय, हाँ। ते काकरो बात मत मानबे। अच्छा। अउ नींद ह पर रही ते उठा दे। हाँ। सुख शनिचर मंगलवार, हाँ। अउ पड़ी बुधवार के चमकही। नहीं बाबा, जब भी सब्जी चुरही नहीं, तब भी उठाहूँ मैं कोतवाल। हाँ, हाँ। चल, ए, सो जा, चल। हाँ। मैं अब ओढ़े बर नहीं हे का? काला दे डरा हुआ। अरे तो चिरहा छाया हे ते लान। हैं? चिरहा छाया वाला लाज नहीं लागे कात कनी? का लाज लागही डोकरी अउ डोकरा? ए दे भाई। हाँ। आई, ए दे कोतवाल घर दे हाँ। सिलाथे, हाँक पार के देखथों। ए कोतवाल बाबा। ए कोतवाल बाबा। ए दे। नहीं हस का गा? अभीच मोर कोतवाल ह सुतिस हे दाई हो, अउ फेर कोन कोतवाल बाबा कहिके आवत हे? मोर चेताक सुते हे दाई। घर में नहीं है काका। चल दाई, जाके देखथों, पता करों कोन हरे ते दाई। आई, कैसे आहस नोनी, का बात हे वो? पाँव परत कोतवालिन दाई। खुशी रह बेटी, खुशी रह। कैसे आहस, का बात हे वो? कोतवालिन दाई। हाँ। कोतवाल बाबा घर में हवे का वो? तोर बाबा हकला हवे नोनी। हाँ। वो सो हे, कहीं बात होही मोला बता, उठही तहन बता दूहूँ मैं वो। कोतवालिन दाई। हाँ। मोला कोतवाल बाबा से काम हे। हाँ। एकन उठा दे ना वो। ओ ह मोला केहे दाई। हाँ। गाँव के सरपंच आय, पटइल आय, चाहे थानादार आय, मत उठाबे केहे हे। कहीं बात हे मोला बता ना, मैं उठही तहन बताहूँ। कोतवालिन दाई। हाँ। मोला कोतवाल बाबा से काम हे। हाँ। एकन उठा दे ना वो। त मोला केहे दाई, त कैसे कर डरों मैं ह वो? एकन उठा दे कोतवालिन दाई। चल दाई, कहाँ जिद करत हस ते, उठा के देखथों वो। वहाँ देख, वहाँ देख, वहाँ देख। अब देख, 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 देख। अउ खटिया लड़की जमे। ए, ए बाबा। हाँ। कसिया, खटिया ले गिर जाबे। सुन ना वो। सुन, मोर दिमाग खराब मत कर। वाह। सरपंच आहे, सरपंच हा। मोंगरी मछली रांधे हस। मोंगरी मछली वाला। थानादार आहे वो, थानादार हा। तरिया के पार में आबे। ये नोनी। हाँ, कोतवालिन दाई। कहीं बात हे मोला बता ना यार, एकदम नींद में जब जब आए हो वो। कोतवालिन दाई। हाँ। मोला कोतवाल बाबा से काम हे। हाँ। एकन उठा दे ना वो। मैं वहाँ दाई, ना सरपंच के थानादार के नाम ले रहे हो। उठबे नहीं करे, कहीं बात हे मोला बता ना यार। कोतवालिन दाई। हाँ। ते कोतवाल बाबा ल कबे। हाँ, हाँ। राधा हे कहिके कबे ना। हाँ। तहन पक्का उठही वो। ऐसे? हाँ, कोतवालिन दाई। यहाँ दाई, वहाँ सरपंच के नाम ले हों, थानादार के नाम ले हों, तिहा नहीं उठिस। अब ते कथस मोर नाम लेबे तहन उठही कथस। कोतवालिन दाई। हाँ। कोतवाल बाबा हा। हाँ। मोला अच्छी तरह से जानथे। हाँ। मोर नाम लेके देख, वो पक्का उठही वो। ऐसे? हाँ, कोतवालिन दाई। चल दाई, जाके देखथों। देख ना बा। देख, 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 देख। देख दाई। खटिया ल उलंड गे वो। हाँ। खटिया ल गिरत हे दाई भाकरस ले। आज तक नींद में हावे। हाँ, देख ना बा। ए कोतवाल। हाँ। राधा हे यार, राधा हो। राधा हो। ए, ए राधा हरे रे, ए राधा हरे, ए राधा हरे। चाल वाला, एकरे सेती हरे हो। 3 बजे, 4 बजे, 5 बजे आते हमें जान रहो घुल घुल, हाँ? हाँ, यहाँ दाई हो, सरपंच आहे वो कहा तरिया पार में आबे। थानादार आहे वो कहा तब मोंगरी मछली रांधे, हाँ। राधा के नाव ले हों दाई हो, लइका के तर मा गिद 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 उचत हे। गिद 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 भाग, गुरगुरा। 3 बजे, 4 बजे, 5 बजे आते हुए जान रहो सब ला तोर चाल हा। हाँ। अब हमर घर बीमारी झपा गे रे। हाँ, बीमारी ते झपात हस, बीमारी ते झपात हस, हाँ। कहाँ हे लौठी हे रे? गलती करे बर ते मोला लौड़ी मारबे, गुरगुरा। तोर मुंह म लौठी ल हुरा तुहने बता दे। गलती करे होते में है, गलती करे बर ते हा मोला लौड़ी घुस का, का गलती करे हो रे? है? का गलती करे हो? सरपंच आहे वो कहा था कैसे? हाँ, हाँ। अरे मार में अबे। थानादार आहे वो कहा था वहाँ मोंगरी मछली आता। गुरगुरा। हाँ, उठबो, उठबो। ते मोर जी ल मत जला, बता तोर नरी ल मसक तुहने बता। रख, मैं जात। ले जा, जा, जा। हाँ। हाँ, हाँ। हमला तेर मत हिरो। अभी 10 एकड़ खेत ला तीन चार झन आए बर तैयार हे। हाँ, हाँ। ए ना मोर जी ल मत जला, बता दे। बने जाते ही नाक ला ऊंच करके। ए दे दुखाही आही नहीं, चल देखथों मैं कछोरा और कई झन दुखाही तैयार होत हे। हाँ, मार दूँ, बता देथों, समझे? लइका हा, लइका ला हे दाई, वो पूछे छोड़ दे हे, वो डनियाक फेंकत हे। पूछे तो, गुरगुरा, एक घाव नहीं, 50 घाव पूछ रहे हो। मोर गुरगुरा कबे टन्ना? हाँ। कहीं बात नोनी मोला बता, मोर कोतवाल सुते उठही तहन बताहूँ के। नहीं तोर छोड़ कोनो नहीं बता। कोनो, कोनो रे सोच भाई बता। ए, राधा, तो दांत ला लोढ़ा म कुचल दूँ मैं बता दे। का बात हे, कइसन हे नोनी? ए, ते सब ल जानत हस गा। हो गे ना काम हे। अरे लइका हो। ए दाई। खखार के थूको रे, कर मुंह रे। थूको रे, मैं घुटा कहूँ रे। खखार के थूको रे, कस के। हाँ। सब ला जानत कथे दाई, का काल जाता। हम सब सब ला जानत कथे दाई, का काल जाता गुरगुरा। हम सब ला जानथन, छोटे से लेके बड़े तक ला जानथन। ओला पागल, ओला पागल गुरगुरा। सब ला जानत कथे दाई। मैं का बताऊं? कहाँ के लोन ही गतर। हाँ, हाँ, हाँ। ये संसार में जनम धरथे, त मोर कर नाम लिखा बर गाँव के मन सब कोई आथे। वो अलग बात है, वो अलग बात है। सब ला जानत कथे तोला। ये संसार से चल बसथे, तब मैं नाम कटवाए बर थाना जाथों। हाँ, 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 हाँ। वो अलग बात है। ना तो हूँ का। तोला सब ला जानथे कथे गुरगुरा। का जानता? ए राधा, का तुही ते हमर घर झगड़ा कराय रहस? ते कइसे बात करथस गा? हाँ। मैं मोर मारे मरत कोतवाल बबा। कइसे? कोतवाल बबा। हाँ। एक दिन की बात हे। कते दिन के या? जब मैं अउ श्याम ह कॉलेज जात रहेन ना। हो या। कॉलेज जात जात श्याम ह मोर बीच में प्रेम संबंध होगे कोतवाल बबा। ये दाई। जब श्याम के बच्चा के माँ बनने वाली हों ना, हाँ, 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 तो श्याम हा मोला धक्का मार के घर से बाहर निकाल दिस गा। ये दाई हो या। तेकर सेती मैं तोर करा कोतवाल बबा। हाँ। मोर घर दुआर ला बसा दे गा। हे, सुने रे बांगा लेड़ी। त इही बात ला मोला बता देतिस कोतवाल, त तोर सन हमन काबर झगड़ा होते नहीं आता? नहीं वा। अइसने में का झन के जी छूट जाथे मानसा पाप हे। मैं कोतवाल के प्राण जाही। नहीं, तोर बिना नहीं रह सकंव कोतवाल। मोर बिना अभी तो छोड़ के भगाथस। नहीं, नहीं रह सकंव तोर बिना। लइका चिन्हे हस? कोन हरे या? ए हा, ये अर्जुन के बहिनी राधा। आई वो तरिया पार वाली वो? तरिया पार वाला या। आई कइसे होगे था या? आओ, वो दाऊ भाई श्याम। आई पड़ा का नो टुरा हावे ते? हाँ, हाँ। कइसे होगे था या? दोनों झन के गिदिर मिसिर होगे वो। हैं? का गिदिर मिसिर? प्यार। भजवानी गोठियास का हरे तेला? हाँ, हाँ। ये टुरी ह बच्चा के माँ बनने वाली हे। आई? आ, टुरा ह मार पीट के निकाल दिस वो। ए दाई। अब हमर घर आहे तब कइसे करबो कथों वो? कइसे करबो कथस? हाँ, हाँ, हाँ। बने कहे लइका हा हे ते। हाँ। सियान समझ के तोर करा आहे। हाँ, हाँ। हे नहीं? हाँ वो। अब ते जानत हस। हाँ। आई? हाँ। सियान मन के फर्ज होथे। हो या। ते पंचायत में जा सरपंच कर। हाँ, हाँ, हाँ। आई? हाँ। अब अभी प्रधानमंत्री आवास योजना नहीं निकले हो? हो या। भले पैसा मत दे। हाँ, हाँ, हाँ। लेकिन हाँ। ओ ना, नोनी के नाम से नहीं फारम भर देबे। हाँ, हाँ। तहन ओकर घर कुरिया बन जाही। हाँ यार। हाँ। आज हमर गांव में बैठका होही, बैठका। बैठका? हाँ। का बर या? तोला महिला मंडल के अध्यक्ष बनाही। महिला मंडल के? अध्यक्ष। अउ ते कइसे करबे? मैं तोर झोला धरइया रहूं। हैं? एक तो इही बहिनी कमांडो दल के मोला अध्यक्ष बनाही, बहिनी मन हा। वाह, नमस्ते जी। नमस्ते। कब बनिस मोला पता च नहीं। वाह। एक दिन केहों नहीं तोला। हाँ, हाँ। करेला अउ चना रांधत रेहेंव ता। हाँ या। हैं? अरे हो। अब बढ़िया चपचपाहा उतारबे कोतवाल। हाँ, हाँ। मैं कन जात हों संगवारी मन सन कहिके। हाँ, हाँ। लौड़ी अउ टार्च अउ सीटी ल धर के नहीं निकले हाँ, हाँ, हाँ। तिही दिन तो यो। ओहो, अब दोनों झन सरकारी हो गेन। ता वो मन कथे बहिनी मन हा, हाँ, हाँ। कोतवालिन ते शासकीय आदमी हरस, हाँ, हाँ। कोतवाल घलोक शासकीय हरे, हाँ, हाँ। त तिही बन जा न बहिनी कहिके अब्बड़ मनइस ये वो। बढ़िया के बात हे डोकरी। हाँ, तब। तब एक आध कानो बासी हे। ते ओकर बर चिंता मत कर। लइका ल दे, मैं एक कन जात हों। ते हा, जतना मोर सियान हे नहीं। हाँ। गांव के सरपंच, पटेल को सब बोला। हाँ। अउ मोर महिला समूह वाली बहिनी मन ला। हाँ, हाँ। मोर कमांडो दल के अध्यक्ष, सचिव मन ला। हाँ, अच्छा। अउ सदस्य मन ला। हाँ, हाँ। सब कोई बला के ला। हाँ, हाँ। अउ ओकर घर कुरिया ल बनाव भाई। ते घर में रहे, मैं जात हों। हाँ, जल्दी आ। हाँ। चल बैठ राधा। ए, कहाँ गा सरपंच दादा? का होगे कोतवाल? सरपंच ह रायपुर गे हे सरकारी काम से, का बात हे तेला बता। ए, सक्कर में कोटा हे, झोला ल धर के चलो। अरे कोतवाल, तोर कभू गोठियाए ल आथे? हाँ। अरे दादा, कोटा में सक्कर आथे। हाँ, हाँ, हाँ। सक्कर में कोटा नहीं आए। चल आओ। ले आ। अब सरपंच कर के हत नहीं हे, ये भाखा से मैं समझत हों, उप सरपंच तइसे लागथे। वाह, जय राम उप सरपंच। जय राम, जय राम। आप मन ह ओ दिन केहे रहे हो। हाँ, हाँ, हाँ। बताय रहे हो नहीं। हाँ, हाँ। तो ओ आगे हे। आगे हे? आगे हे, आगे हे। साहब आगे हे? हाँ, हाँ, हाँ। अरे, कहाँ ठहरा हस साला? अरे दादा, मैं पंचायत में गेंव, हाँ, हाँ। तब तारा लगे रहिस। हाँ। अब सरपंच घर गेंव, त इही रहा गली डहर गे हे कथे। हाँ। अब कहाँ गे हे तेला उप सरपंच जानबे भाई, हैं? अब वो मैं कथों तारा लगा हे तेला कइसे अंगरी में अइंठ के थोरे हेरहूँ। कोटवाल। हाँ। चाबी मोरे कर रहि गे रहिस हे। हाँ, हाँ, हाँ। हाँ। तब मैं हा ओला हमर घर राखे हों। तुँहर घर हे? हाँ, हाँ। ले चल। चलो, चल, चल, चलो। ले। हाँ, ले। ए, राधा। हाँ, कोतवाल बाबा। ये वो सरपंच के पाँव पर ले नोनी। अरे कोटवाल। हाँ। ये कोन हरे रे? इही सक्कर ए, चक्कर खा। वाह रे कोटवाल, का बात हे ते मोला साफ साफ बता रे भाई। ए, चिन्हे हो? हाँ, नइ चिन्हे। ए, अर्जुन के बहिनी राधा। अरे, अर्जुन के बहिनी हरे? हाँ, हाँ, हाँ। हाँ, हाँ, हाँ। ओ श्याम के भाई। हाँ। ये श्याम का, हाँ। दाऊ भाई श्याम। दाऊ भाई श्याम। त दूनों झन के प्रेम संबंध होगे। अरे। अब ये टूरी बच्चा के माँ बनने वाली हे। अरे, ये बहुत गलत बात हे कोतवाल। त वो टूरा ह मारपीट के निकाल दिस भाई। अच्छा, हाँ, हाँ, हाँ। हाँ, हाँ। तब हमन खा पी के डोकरी डोकरा ढल गे रहेन। हाँ, हाँ, हाँ। ते सुकु, ओ ठुरु सकरी ठुरु ठुरु हलइस। हाँ। त डोकरी ल कथों जा तो वो कपाट ल हेरबे। टाटा अतिक रात को मोला डर लागथे कहे। तब मैं जाके हेरेंव नी, परेतिन बरोबर दंग दंग ले खड़े रहय। अरे, ये टूरी हा? ये टूरी हा। अरे। अब उही बात ला बताइस। हाँ, हाँ, हाँ। तब मैं कथों देख नोनी, अइसन मामला ल मैं नइ राखों, मैं सरकारी आदमी हों। हाँ, हाँ। का बात जइसने आहत तइसने चल दे। हाँ। त वो का कथे, देख कोतवाल नइ राखबे, त तुम्हर घर कर कहीं जहर महुरा खा के मर जाहूँ, अइसे कथे। अच्छा, हाँ, हाँ, हाँ। टूरी हा। हाँ, हाँ। त मरही त मरन दे, मैं काबर जाऊँ? मोर सन में उप सरपंच घलो जाय। कहाँ लेगे के विचार हे रे? अरे, 5 साल बर बना मैं। अरे, कहाँ 5 साल बर बने हे रे भाई? एकर सेती आप मन करा हों भाई। अइसे का? हाँ, हाँ, हाँ। कोटवाल? हाँ। त अइसे कर। हाँ। वो दाऊ जी ल बला के ला। कोन ला? दाऊ जी ला। मैं नइ जाऊँ। काबर? अरे, वो दिन हमन गेहेन गाँव में। हाँ, हाँ, अरे, हाँ। मड़ई मेला मनाबो गा। अइसे मार, ये दे राहु केतु ल बाँच गे हन ते कहिके। हाँ, हाँ, हाँ। त बैठक में नइ आइस। आबे कहिस त बैठक ले उछल के चल दिस। का नाच पेखाना हे, का मड़ई हे, काबर वो 50 एकड़ के जोतनदार हे, आप जानते हो। हाँ, हाँ, हाँ। एकर सेती मैं नइ बलाय ल जाऊँ भाई। ते अइसे कर। हाँ। ते अभी जा। हाँ। अब मोर नाम लेबे, तुरंत आही ओहा। मैं हा मोर हिसाब से हाँ, ले तोरे हिसाब से जा। हाँ, हाँ, हाँ। हे, ए, दाऊ जी। कोन रे? ये देखे ना, कभू तो बने प्रेम से कोन अस रे कहि कथिस। अरे कोतवाल हो जी। अरे, कइसे आहस कोतवाल? रेंगत आहों दादा। अरे, रेंगत आहस तेला त महूँ जानत हों, का काम से आहस कथों? ये हमर इहाँ ये गांव में 1,75,000 रुपये पास हो गे हे। हाँ। त वो पइसा काम कराना हे त 25-25 हजार अनुदान राशि दे लागही। हाँ, हाँ। त आप मन 50 एकड़ के जोतनदार हो। हाँ। कम से कम 15 तुमन दुहू त 25 ल गांव भर के चंदा मिला के देबो। अच्छा, तब हाँ। काम शुरू हो जाही। हाँ, हाँ, चलो। चलो, चलाओ। चलो। ये नमस्कार उप सरपंच। नमस्कार, नमस्कार। का 1 लाख पइसा हे कहाथे, हाँ, 1-2 लाख रुपया? अरे कोटवाल, हाँ। का पइसा हे रे? तोर मोर बीच के बात। वाह रे कोटवाल। देखो दाऊ जी, हाँ। बात अइसन बात हे। आपके भाई श्याम जे रायपुर में पढ़थे। हाँ, हाँ। अउ वो अर्जुन के बहिनी राधा। हाँ। दोनों के प्रेम संबंध हो गे हे कथे। अइसे नइ हो सके भाई, मोर भाई अइसे कोटवाल गवाह हे भाई। कइसे कोतवाल? हाँ। तोला अतक जन गाँव म दाऊच के भाई मिलिस होही तोला? अरे मैं अतिक जन गाँव म काकरो लड़की लड़का ला नइ बतात हों, काबर बतात? तोला ना। ते अंगरी भर मत। तोला ना। ए, आदमी समझ। कोतवाल में हे। देख लूँ मैं। अरे कोटवाल। अइसने बनथे उप सरपंच। ते नइ पढ़बे एकर से रे? हैं? ते नइ पढ़बे? ए, ते निपट। मोला मार के फेंक। देखो दाऊ जी, ये बात सही होही तभे कोटवाल कहाथे। मोर भाई ह अइसन गलती नइ कर सके कोतवाल, अउ तोला त मैं देख लूँ। ते मोर का देखबे? तोला जहाँ जाना हे, जइसे करना हे कर। अइसे? हव। अरे महूँ एरे गेरे कोटवार नो हों। कोठ मने अदालत, वार मने सैनिक। चाहत मिनटों तोर 50 एकड़ खेत ला झर्रा दूँ मैं हा। मोर 50 एकड़ ला ते का झर्राबे? हाँ, हाँ, मैं झर्रा दूँ। दाऊ ह जे जगह जाही, जे जगह जाबे, कोर्ट कचहरी अदालत, जहाँ जाना हे ते जा। ओ त उप सरपंच, जहाँ जाना हे, जहाँ केस करना हे करो, मैं सब जगह लड़े बर तैयार हूँ। हाँ, हाँ, ते। मोर भाई अइसन गलती काम नइ कर सके। तो 50 एकड़ खेत ला खिसा म धर, अभी मैं जात हों थाना। कइसे उप सरपंच? हाँ, हाँ, हाँ। कइसे करबे ते बता भाई। तुमला जो करना हे करो जी, मैं त सब जगह लड़े बर तैयार हूँ। ये देखे ना। ठीक हे उप सरपंच? ठीक हे, ठीक हे। कोटवाल। हाँ, हाँ। ए त हमर गांव के राय म कभी रहबे नइ करे। रहत नहीं दादा, हम बतात हन, हम ते कर ले, अइसे कर। हाँ। ते राजनांदगांव। हाँ। जा, उहाँ रिपोर्ट लिखवा का। बिल्कुल, मैं थाना रिपोर्ट के लात हूँ। हाँ, ले जा। हाँ, हाँ, हाँ। तो बन गे थानेदार भैया, अब डर काहे का? मैं तो बन गे थानेदार भैया, अब डर काहे का? रे मुझको अब डर काहे का रे भैया, अब डर काहे का? रे मुझको अब डर काहे का रे भैया, अब डर काहे का? मैं तो बन गे थानेदार भैया, अब डर काहे का? मैं तो बन गे थानेदार भैया, अब डर काहे का? ओहो, इतना लंबा चौड़ा सड़क बना हे, का एके झन चले बर हे? हैं? अच्छा। अभी नांदगांव थाना जाहूं, पुलिस वाला आही, एक तीनों तिली टिक जाही। हाँ, हाँ। तेरे सामने खड़ा है कौन बे? क्यों बे? कहाँ जा रहे हो? आपे मन करा जात। अच्छा, तो हमारे पास जा रहे थे? जी, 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 जी। अच्छा, हमारे पास किस लिए जा रहे थे? अब्बड़ जन कांड हो गे साहब। ओ, कांड हो गया? जी, जी, जी। अच्छा, क्या कांड हो गया? ए, हमारे यहाँ जाहू तब पता चलही साहब। अच्छा, तो हमें तुम्हारा गांव जाना पड़ेगा। हाँ, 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 हाँ। अच्छा, एक काम करो बेटा। हाँ, हाँ, हाँ। वो जो हमारा बैग है ना, उसको पकड़ो। हाँ, साहब। और फिर चलो। हाँ, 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 हाँ। ए दाई, ए, हाँ, काय दादा? ए, ए, उठाओ साहब। हाँ, जल्दी पकड़ो बे। हाँ, हाँ। और फिर चलो। हाँ, हाँ। ए, दादा, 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 दादा। हाँ, हो, हो। का का धरे हे रोगहा कीरा हा? बे! क्या बोला बे? खीरा धरे हे, का कहत हे साहब? अच्छा, तो ऐसी बात है। हाँ, हाँ, हाँ। जल्दी पकड़ो बेटा, और फिर चलो। हाँ, हाँ, साहब। पहुंच गए साहब। ये हमार गांव चैती भवन है साहब। क्या? चैती भवन। अबे, इसको चैती भवन नहीं बोलते। हाँ, हाँ। इसको ग्राम पंचायत भवन बोला जाता है। वो उसने हरे साहब। बैग रखो बे वहाँ पे। हाँ, हाँ। हे दादा, हे दाई। साला ठीक से नहीं रख सकता रे। का का धरे हो साहब मोर यहाँ कान नाक ह बैठी गे दादा। हाँ, हाँ, हाँ। अच्छा कोतवाल। हाँ जी। अच्छा, कुछ व्यवस्था वगैरह है रे? है ना साहब। कहाँ है? अपन अपन घर में। व्यवस्था घर में? हाँ। और तुम यहाँ चले आए? का करबे साहब, सरकारी आदमी हो साहब। एक काम करो बेटा। हाँ। हमारे लिए चेयर लेकर लाओ। कौन ला चीज डारो? चेयर समझते हो रे? हाँ? कुर्सी, कुर्सी। हाँ, ओला जानथों ना। हाँ, कुर्सी लेकर आओ। हाँ, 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 हाँ। घर के भीतरी में भी आ। हे, हे, बैठो साहब। अच्छा, ले आए? आगे, आगे। अच्छी तरह साफ करो बेटा। हाँ, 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 हाँ। हे, ले बैठो साहब। हो गया? हाँ जी। अच्छा। बैठो, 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 बैठो साहब। हमसे मजाक करता है? ए, एक झन तुंहर गांव कोतवाल बनइया हे का जी? ए, साथ साथ बैठे भी हे। साला, तुम्हारा नौकरी खा जाऊंगा बेटा। का साहब, जतिक आथे त मैं नौकरी खाथे, भात बासी नहीं खाओ। अबे, तुम्हारी नौकरी चली जाएगी। कति दूर जाही साहब? लो बोलो, और कितना दूर जाएगा बोलते हैं। अरे, तुम्हारी नौकरी छूट जाएगी। अब आया ना बेटा। साहब। हाँ। आपे मन मोर माँ बाप हो साहब। हाँ, तो फिर? आपे मन मोर डौकी लइका साहब। इधर माँ बाप भी बोलते हैं, इधर डौकी लइका भी बोलते हैं साला। What is your name रे? हे, भांटा मुरई आलू गोभी तो। साला, नाम पूछता हूँ, साला सब्जी का नाम बताता है। ये गांव के मन भैया मन हमला खवाए तेला बतात हन। इधर आ बे। हाँ, हाँ, हाँ। चाय लेकर आओ। चाय? हाँ, हमारे लिए चाय लेकर आओ। 50 पैसा है। किस लिए बे? किस लिए 50 पैसा बे? चाह बर। साला, इस बस्ती में जाना और बोलना, "ठाकुर साहब आए", प्रत्येक घर से एक एक कप चाय निकलेंगे, और साला हमसे 50 पैसा मांगता है बे। एकर ददा दे दिही। क्या बोला बे? क्या बोला बे? क्या बोला बे? ए, मोर ददा घलो इसने वर्दी पहिरिस कथों साहब। अच्छा, तो ऐसी बात है। हाँ, हाँ, हाँ। जल्दी से लेकर आओ बेटा। हाँ, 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 हाँ। कते कर हावे रे चाहा वाली? ए देव साहब। अच्छा, ले आए? हाँ जी। अरे, वो बहुत गरम है रे। हाँ जी, हाँ। अच्छा, ये कौन सा होटल का है कोतवाल? बाई होटल के साहब। अच्छा, बाई होटल का है? हाँ, हाँ, हाँ। अच्छा। एकर पहिली कहाँ? वाह, बहुत स्वाद है। एकर पहिली कहाँ रहत रहे हो? हाँ, इसके पहले ना, हाँ, हाँ, हाँ। हम बालोद में थे रे। हाँ। हाँ, बालोद में थे। हाँ। एक वहाँ भी तुम्हारे जैसा कोतवाल था यार। हाँ, हाँ, हाँ। बहुत अच्छा मजाक करता था। हाँ, हाँ, हाँ। बहुत हंसी मजाक करता था बेचारा। अच्छा, होथे, होथे ना साहब। हाँ, कई झन कोतवाल मन ओसने होथे। हाँ, बहुत अच्छा, हाँ, अच्छा मिलनसार था बेचारा। मोर जैसे कोतवाल आप मन ला नहीं मिलत होही। हाँ, हाँ। अरे, तुम्हारा ही जैसे था रे वहाँ भी। हाँ, हाँ, हम बहुत मजा आता था उसके साथ में। नाम मोर जैसे कोतवाल मिलबे नहीं करे। हाँ। हाँ, साहब। इसको पकड़ो बे, पकड़ो बे इसको। साला हमें जूठा चाय पिलाता है। मच्छर निंग रिहिस साहब। अच्छा, तो मच्छर घुस गया था। हाँ। फेंको बे उसको। है? फेंको उसको उधर। अरे फेंको ना बे। पैसा लगे हे ना। अच्छा, तो पैसा लगे तो क्या करने का इरादा है? ये निकाल दे मच्छर ला, ये दे। अच्छा, तो तुम पीना चाहते हो? कैसे करबे दादा, पैसा लगे हे। अरे बेटा, जब पीने का शौक था, तो एक के बदला दो ले आते। हाँ, पैसा वो होटल वाला कर एके हाफ नहीं। अच्छा, एक ही हाफ था। हाँ, हाँ। अच्छा, तो पीना चाहते हो? हाँ, हाँ। देखो बेटा, मगर चाय ना बहुत गरम है, फूंक फूंक कर पीना। ओहो। हाँ साहब, हाँ। ओहो। फूंकने के लिए बोले, साले मेरे ऊपर फूंकोगे बे? बे, आप फूंक फूंक के पीही त भीतरी डहर मत जाए, बहिरी डहर जाए कहाथे। इधर आ बे। हाँ, हाँ, हाँ। साला मेरे ऊपर फूंकता है। बड़ा खूंखार हे तइसे लागथे बिया हा। हाँ, हाँ। अच्छा, सिगरेट लेकर आओ रे। वाह, सब ला लाने हो ना साहब। अच्छा। मैं कहत हूँ, आजकल के साहब मन सिगरेट ज्यादा पीथे कहिके। हाँ, अच्छा, हाँ। तो सिगरेट साथ में लेकर चलते हो? हाँ, हाँ। अच्छा। ये देव साहब। क्या? ये क्या सिगरेट है बे? हैं? ये कौन सी सिगरेट है? सुंदरी। अबे, सुंदरी के नाम से कहीं तो हम सिगरेट आज तक सुना ही नहीं है। जब से कोरोना लगे हे ना, अच्छा। हमर भारत सरकार हा सुंदरी के नाम से माहिर कर दे हे। अच्छा, अच्छा। एला पिए में शरीर बनथे। ऐसे बात है? अउ ओला पियतिस ना कोरोना हो जात रहिस। अच्छा, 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 अच्छा। हाँ, हाँ, हाँ। एक काम करो कोतवाल। हाँ, हाँ। इसमें आग लगाओ। हाँ साहब। जल्दी आग लगाओ। दिल लगा के कहना, मोला डर लागथे। ले, लेव ना साहब। अच्छा। बने झींको। वाह, बहुत अच्छा हो यार कोतवाल। हाँ, हाँ, हाँ। कोतवाल। हाँ जी। हम जिस थाने में थे ना रे, हाँ, हाँ, हाँ। वहाँ जेल से कैदी भाग रहा था साला। हाँ, हमसे कब तक भागता रे? हाँ जी। वो मारे हो तहन भाग और सारे खूब उसका धुनाई किया हमने। और साला को दो चार लगाए ना, बेटा होश आ गया उनका। हाँ, हाँ, कब तक भागता हमसे हो रहा है? वो, यह बड़े चमेटा वाला मारे हो तो नानमुन में। बेटा वो बहुत खुश हो गया हो। हाँ, हाँ, हाँ। इतना उनका खूब खातिरदारी की है उनका। मारथे ते मन खुश घलो होथे साहब। हाँ। अरे हमसे ठाकुर से भागता हो रे। हाँ, हाँ। हैं? अरे मेरा सिगरेट बे, अरे मेरा सिगरेट कहाँ चला गया रे? अरे मेरा सिगरेट बे, अबे, अबे आग को खा जाएगा क्या? अरे निकालो बे उसको। अरे, अरे साला, अरे, अबे फेंको बे उसको। ये कैसा पागल है? अबे उसको फेंको ना बे। ए साला आग को खा रहा है साला। अबे फेंको उसको। साला क्या आग को खा जाएगा? नहीं खाओं नहीं, पियत रहों। अच्छा, एक काम करो कोतवाल। Yes sir. वाह। ले, कैसे करबे? एक आध हाँ। वो जो हमारे बैग में जो डायरी है ना, हाँ। उसको लेकर आओ। ये में? हाँ। अच्छा। अरे जल्दी लेकर आ बे। हाँ, हाँ। एमे चड्डी भर हे। चुप है। साला हमारा चड्डी बनियान के बारे में बोलता है। इधर आ बे। हाँ, हाँ। इस चैन को नीचे खोलो। ऐसे? साले चैन खोलना भी नहीं आता। अरे। चैन खोलना भी नहीं आता। हम बाप पुरखा खेल ले जाना नहीं। इसको नीचे खोलो बे। ये नीचे रहा जाही। ये दे। हाँ, वहाँ पे हमारा डायरी है, उसको लेकर आओ। वाह, यहाँ देख खुसरे हे। ये दे। अच्छा, ये बताओ कोतवाल। हाँ, हाँ। क्या क्या कांड हुआ है ना तुम्हारे गांव में? हाँ, हाँ, हाँ। उसके बारे में हमें बताओ। हाँ साहब। हाँ, बताओ। एक लड़की। एक लड़की। हाँ। अच्छा। एक लड़का। एक लड़का। ल में आ के मात्रा रही। लिखो बे, लिखो बे, लिखो बे। अपन साला हमको अड़हा समझता है। भुला गे हे तेला बताथों त लिखो, लिखो कथे। दोनों झन कॉलेज जात रहिस साहब। अच्छा, दोनों कॉलेज जा रहे थे। हाँ, हाँ, हाँ। अच्छा, फिर क्या हुआ रे? दोनों झन के प्रेम संबंध हो गए। अच्छा, दोनों का प्रेम संबंध हो गया। अच्छा, फिर? लड़की नहीं साहब। हाँ। हाँ, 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 लिखो। अच्छा। ओ, लड़की गभोती हो गए साहब। क्या? ये गभोती क्या है बे? एको घांव तुंहर घर नहीं निपटे हे। चुप। साला कुछ भी बोलता रहता है। उसको गभोती नहीं बोलते। हाँ। उसको गर्भवती बोलते हैं। उसने लिखो। अच्छा, फिर क्या हुआ रे? हाँ, ओकर बाद नहीं साहब। हाँ। लड़की ला हमर गांव फैसला करवाएन। अच्छा। तो लड़की ल लड़का मारपीट के निकाल दिस। अच्छा, उसको निकाल दिया। हाँ, हाँ। अच्छा, फिर? त गांव फैसला करेन नहीं। अच्छा। त मैं थाना से निपटहूँ किहिस साहब। अच्छा, ऐसा बोला वो? हाँ, हाँ। अच्छा, हाँ, फिर? 50 एकड़ खेत है। अच्छा, अच्छा, दाऊ आदमी है। इतना मोटा मिलेगा। क्या बे? क्या मोटा मिलेगा बे? साला हमको घूस खाने वाला समझता है। ले, ले लिखो, नहीं खाव ते। तोर सन में महूँ खा लूँ कहत रहे। अच्छा, हाँ, फिर क्या हुआ? तो हम गांव में फैसला करवा नहीं मानों किहिस, तेकर सेती आप मन कर आए हों साहब। अच्छा, तो हमारे पास आए हो? जी, जी, जी। अच्छा, तो एक काम करो बेटा। हाँ, हाँ। सबसे पहले ना, हाँ। उस केस वाली बाई को बुला कर लाओ। काला कथे? हाँ, हाँ। आवो। तोर 1500, मोर 2000। मोर 1500? हाँ। तोर 2000? मोर 2000। का क्या? साहब आहे, साहब। साहब आहे? हाँ। कहाँ वो? पंचायत में बैठे हे। पंचायत में? हाँ, हाँ। का उहिंचे देवत पैसा या? हाँ, हाँ, चला, चला। चल दई, पैसा देत का था, हम ए दे साहब। अच्छा, आ गए? आ गए, आ गए। यही है केस वाली बाई? हाँ, हाँ। पाँव परत हों साहब। अच्छा, हाँ, खुश रहो। अच्छा, ये बताओ, तुम्हारा नाम क्या है? मोर तो रामबती नाम है साहब। अच्छा, रामबती। हाँ साहब। अच्छा, हाँ। देखो रामबती। हाँ साहब। हमें तो घुमा फिरा कर पूछने की आदत है नहीं। हाँ, हाँ, हाँ। हम जो भी पूछेंगे ना, हाँ, हाँ। उसका साफ साफ उत्तर देना। हाँ साहब। क्योंकि इसमें तुम्हारा ही भलाई है। हाँ। तुम्हारा जिंदगी का सवाल है। हाँ साहब, हमर जिंदगी के सवाल है, हमर भविष्य के सवाल है, हम साफ साफ बताबो साहब। अच्छा, तो ये बताओ रामबती। हाँ साहब। उस लड़के के साथ तुम्हारा कब से प्रेम संबंध चल रहा है? दाई, मैं मरे त बाँचे हों। यहाँ साहब ह करा प्रश्न पूछे दाई हो। मैं कोनो लड़का ल जानों दाई हो, ना लड़की नहीं जानों। अउ का कथे, उस लड़के से कितने दिन से प्रेम संबंध चल रहा है कथे, त मरे त बाँचे हों, मैं कैसे ढंग के उत्तर एला देवों? यहाँ कोतवाल ह कहाँ कहाँ लाके फंसा दिस दाई मोला। ए साहब। हाँ। हमर नहीं, वह 35-40 साल हो गए हे साहब। क्या? 35-40 साल हो गए हे। अच्छा तो रामबती, हाँ, हाँ। जब 35-40 साल बोल रही हो, हाँ, हाँ। तो अब तक शादी क्यों नहीं की हो? दाई, यहाँ मोर मड़वा बर कोतवाल खड़े हे दाई वो। शादी क्यों नहीं किया हो कथे त मरे बाँचे में हो। एक ठक ओकर उत्तर ला दे दे मलवा जलवा, त शादी क्यों नहीं किए हो कथे त मरे बाँचे में आई। कैसे ढंग के ला उत्तर दे मोला वो। ए साहब। हाँ। मोला 5 मिनट के समय देते का साहब? देखो रामबती, हाँ। 5 मिनट नहीं, 10 मिनट का समय लो। हाँ। मगर ना, क्या क्या है उसके साफ साफ हमें बताओ। हाँ साहब। हाँ। ए कोतवाल। काय या? सुन ना। हाँ, हाँ। तोला 3000। हाँ। अउ मोला नहीं, 2500 या। तोरा? 2500। रामा हो, भजो, भजो। ए कोतवाल। हाँ, हाँ। अतक पैसा के तहन मोर बर का लेबे या? तोर बर लुहूँ कुतरी। हैं? कुतरी नहीं कहा या? हाँ। पुतरी कथे, हाँ, पुतरी। उसने लुहूँ। चल। चल, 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 चल। हे। साहब। हाँ। ई मोर गोसैया ए, ई मोर पोसैया ए, ई मोर चारों धाम ए, अउ ई मोर पति परमेश्वर हरे साहब। क्यों रे? हाँ जी। हम तुम्हें किसको लाने के लिए बोला था रे? केस वाली। केस वाली? हाँ, हाँ। यही है केस वाली बाई? है ना साहब। और तो इसके ऊपर कहाँ केस है बे? है ना। और तो कहाँ है? ए बुड्ढी, इधर आओ। तो लाज राख दे। हाँ, तो नहीं, हैं? साहब का लाग तमाशा करत हस हमला। चुप रह भाई, तोर पाँव परत। हैं? अउ चोला पट्टा लगात हस। साहब कहत ते निक समझत हस। का कहत हे? तुहर पैसा मन ऑनलाइन में आही। ऑनलाइन में? हाँ, हाँ। ए दई। तब फोटो लुहूँ कहत साहब हा। फोटो लुहूँ कथे हो? ता एकर खड़े होयल कहत हे। दोनों झन के या? ता या। आई, चल दई ता ओसन में। एकर खड़े रह। ये देख खड़े हन ता। हाँ, बने खड़े रह। खड़े थो। ए लुगरा खाल्हे रह, उतार। काबर? तब फोटो सही है कहा। वाह, हमर भारतीय नारी मन के ही एक ठा दफा रे, हैं? अब ते हो गए खोल कथस सब। त वो नारी मन के समय अलग है, पैसा झोंके के समय है। वाह, पैसा मिलही तब का? हाँ, हाँ, हाँ। तब बने ही फोटो हाँ, कथस। हाँ, हाँ। चल दाई हम खोल देथन, ये दे, ये दे साहब, ये हाँ। इसी केस के बारे में बोला है बे? त कते केस लगते हो? साला तू तो जाएगा तो जाएगा ना, साले तेरे साथ ना मुझे भी लेकर जाएगा तू रे। का हो गया था? इसी केस के बारे में बोला है। त कते केस लगते हो? अरे जिसके बारे में जो घटना घटी है उसके बारे में। वो लड़की लड़का वाला? नहीं तो साले किसी को भी उठा कर ले आओगे। ओहो। ए राधा। हाँ, कोतवाल बाबा। आन टूरी में पर गए, बीच में बाधा हो। ए साहब के पाँव पर। पाँव पर तो इंस्पेक्टर साहब। अच्छा हाँ, खुश रहो। यही लड़की हरे साहब। अच्छा, अच्छा, तो तुम्हारा नाम क्या है? राधा। राधा। अच्छा, देखो राधा। हाँ, इंस्पेक्टर साहब। तुम्हारे साथ में जो जो घटना हुई ना, हाँ। उसके बारे में हमें साफ साफ बताओ। इंस्पेक्टर साहब। हाँ। एक दिन की बात है। अच्छा। जब मैं अउ श्याम कॉलेज गे रहेन ना। अच्छा। तो कॉलेज जात जात। हाँ। श्याम अउ मोर बीच में। अच्छा। प्रेम संबंध इंस्पेक्टर साहब। अच्छा, फिर? जब श्याम के बच्चा के माँ बनने वाली हों ना, हाँ। तो श्याम हा मोला धक्का मार के घर से बाहर निकाल दिस। अच्छा, तुम्हें धक्का मारकर बाहर निकाल दिया? हाँ, इंस्पेक्टर साहब। अच्छा, अच्छा, देखो राधा। हाँ। जब किसी को ऐसे ना फालतू इल्जाम लगाना ठीक नहीं होता। जब ऐसी बोल रही हो तो तुम्हारे पास कोई सबूत है? सबूत है ना। अच्छा, क्या सबूत है? घड़ी। अच्छा, वो घड़ी श्याम का है। अच्छा, तो ये श्याम का है? हाँ। अरे कोतवाल। हाँ जी। सबसे पहले ना, हाँ। इस गांव के दऊ आदमी और उप सरपंच और जो भी है उनको बुला कर लाओ। हाँ, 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 हाँ। हे, कहाँ जी दाऊ जी? हाँ। चलाओ। तुहर पेशी लग गे। हे दाऊ साहब। वाह, नमस्कार। अच्छा, नमस्कार दाऊ जी, नमस्कार। अच्छा दाऊ जी, अच्छा, इस घड़ी को पहचानते हो? ये घड़ी तो मोर भाई श्याम के है। अच्छा, श्याम का है? हाँ। अरे कोतवाल। हाँ, हाँ। उस श्याम को बुला कर लाओ। हाँ, हाँ, दादा। अब मैं हा ठेका ले छो ना। चुप है, जल्दी जा। हाँ, हाँ। कहाँ रे? कते डहर होबे रे, माचा देवा पीला? हला कान में डुबो दो रे लोग ला। खाए कति बेर खा हो तो नहीं खा हो, तेकर कोई ठिकाना नहीं। हे पार, वो पार, वो पार, वो पार खोज। कोने परेतिन सही धक्का मार के भगा के रे। अरे कम से कम देख के चल यार ते ह। त तोर नजर दिखतिस त मोला धक्का मारते। अब मैं कोन ला खोजत हंव, कोन ला? ते जाने कोन ला खोज, तेती जा ते ह। मोला धक्का मारबे ते ह। तोरे नाम श्याम हे का? हाँ, मोर नाम तो श्याम हे, त का होगे? दाऊ के भाई हरस जी? हाँ भाई, दाऊ के भाई हरंव, दाऊ के भाई। त ते रायपुर में फारम भरे रहे का? अच्छा, रायपुर में फारम? हाँ, हाँ। हाँ, मैं तो रायपुर में फारम भरे रहेंव मैं, हाँ। तोर नौकरी मिल गे रोगहा। अच्छा, सुन, मोर नौकरी लग गे? हाँ। अतना जल्दी? त यार। का बात हे कोतवाल? अरे, रामचंद्र कोतवाल के कहत लागे। अच्छा। हाँ, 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 हाँ। अउ नहीं, 10,000 वेतन। बस 10,000 यार? वो अभी शुरू शुरू में ना। अच्छा, मतलब शुरू शुरू में का? अउ देवारी के सेती बोनस ला भी देथे। अच्छा, बोनस देथे? हाँ, हाँ, हाँ। त पैसा कइसे दिही ता? हैं? वो पैसा कइसे दिही ओला? ओला साहब जाही तब बताही तब जानहूँ भाई। अच्छा, मतलब साहब घलो हे? हाँ, हाँ, चलो। अच्छा। चलो, चलो। ए देव साहब। अच्छा, आ गए? हाँ, हाँ, हाँ। नमस्ते साहब। अच्छा, हाँ, नमस्ते, नमस्ते। अच्छा दाऊ जी, अच्छा उस घड़ी के बारे में पूछो तो। श्याम। हाँ भैया। मैं तोर बर्थडे में घड़ी दे रहेंव गिफ्ट में, कहाँ हे भाई घड़ी ह? घड़ी? हाँ। कौन सी घड़ी भैया? ये वाला घड़ी दे रहेंव। अरे नहीं भैया, अरे मोर घड़ी तो बिगड़ गिस हे, अउ ओला तो मैं बनाए बर दे हंव। अउ का भैया ते घेरी बेरी घड़ी के बारे में पूछत हस? भैया, का दुनिया में एक ठन घड़ी बनथे? कंपनी वाला मन ना एक ही प्रकार के हजारों घड़ी बनाथे भैया। ये घड़ी मोर नोहे भैया। नो हरे ना? नोहे भैया। नो हरे कथे साहब। अच्छा, तो नहीं है। अच्छा कोतवाल। हाँ जी। ये तुम्हारा है क्या बे? नो हे दादा, घड़ी लालच में हरे कहूँ तहाँ टूरी घलो ले कबे। मैं बाप पुरखा घड़ी नहीं पहिरे हंव साहब। अच्छा, तो ये नहीं है? हाँ, हाँ, हाँ। अच्छा, बनता होगा बेटा, कइयों घड़ी बनता होगा। बेटा, दूध का दांत टूटा नहीं, चला है बेटा प्यार करने। अगर पुलिस वाले का दो डंडे पड़ गए ना, जमाओ साले को। चुप। ते बीच में काबर भांगी मारथस या? उनकर बयान लेथे तब वह कैंची बरोबर छक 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 काटथस ते, हैं? साला तू चुपचाप खड़ी रह, जैसे नवरात्रि में दुर्गा मैया खड़ी थी ना, हाँ, हाँ। वैसा तू भी खड़े रह, नहीं तो फिर साले इतना मार मारूंगा ना, हाँ। आगे से ऊँ ना पीछे से पूँ। त नौ दिन ले मोला कोन खवाही? हाँ, तुम्हें मैं खिलाऊंगा बेटा, हाँ। मैं खिलाऊंगा। हाँ, ले खड़े हन। अच्छा श्याम। हाँ साहब। इस लड़की को पहचानते हो? कौन सी लड़की साहब? ये जो बगल में खड़ी है उसको। अरे नहीं साहब, ये तो मैं नहीं पहचानों। अच्छा, नहीं पहचानते? नहीं पहचानों साहब मैं। अच्छा, कहाँ से पहचानोगे बेटा? इसके जैसे लड़के किसी लड़की के जिंदगी में आते हैं और समय आने पर साफ मुकर जाते हैं। कहाँ से पहचानोगे बेटा? देखो श्याम, कानून के हाथ इतने लंबे होते हैं, तुम जहां कहीं भी छुपो ना, हम तुम्हें ढूंढ कर निकाल ही लेंगे। मैं एक बार और पूछ रहा हूँ, इस लड़की को पहचानते हो कि नहीं पहचानते हो? अरे साहब, मैं कोई लड़की नहीं पहचानों मैं। एला मैं पहली बार देखत हूँ आज। अच्छा, जरा दिमाग में जोर डालकर बताओ, अगर रास्ते में कहीं इनसे आते जाते हुए कहीं मुलाकात हुई होगी इनसे? अरे साहब, मैं के बार बोलों, मैं लड़की नहीं जानों, मतलब नहीं जानों मैं। अच्छा, नहीं जानते? हाँ, नहीं जानों मैं। देखो श्याम, इस जो लड़की के गर्भ में ना जो बच्चा पल रहा है ना, उसका डीएनए टेस्ट होगा और तुम्हारा डीएनए टेस्ट होगा। फिर उसके बाद सच्चाई क्या है, वो तो सामने आ ही जाएगा बेटा। मैं तुमसे लास्ट बार पूछ रहा हूँ, इस लड़की को पहचानते हो कि नहीं पहचानते हो? सही बात है दोस्तों, डीएनए टेस्ट, अरे डीएनए टेस्ट तो आज सब पता चल जाता है। और मैं लाख झूठ बोलूं, लाख अपनी गलती छुपाऊं, मेरी जो गलती है ना, एक ना एक दिन सबके सामने आकर रहेगी। और दोस्त, आज मैं अपनी जमीन जायदाद, पैसे के चक्कर में राधा के साथ गलत कर बैठा, जो मुझे नहीं करना चाहिए था। और दोस्त, मैं क्यों भूल गया था कि राधा के जो गर्भ में बच्चा पला है ना, वो मेरा है। और कल मैं इस बच्चे का बाप बनूंगा। अगर यही घटना मेरे बच्चे के साथ घटी तो मुझ पर क्या बीतेगी। तो दोस्त, अगर